तोरा हम एगो वचन दै छियै रानी कि हम 12 बरस के लिए वनवास जाइ छियै रानी। हाँ गुरु बाबा। कि तोरा हम वचन दै छियै कि एगो लाबो बकरी के नमना बच्चा, ओकरा गला में रेशम धाग बांधि दै छियै कि बकरी बकरी लाबते बाबा जो। हाँ, बकरी के बच्चा, नमना बच्चा लावा, ओकरा गला में रेशम धाग बांधि दै छियै कि जाहि दिन हम 12 बरस पर केलनी वन से आपस हेबै, उ बकरी के बच्चा खन जवान हेता खन बूढ़ा हेता, रेशम के धाग अपने टूट जेता। वह दिन समझ जइहे कि हमर गुरु महाराज आबि रहल छै रानी। गुरु बाबा। और रानी सुन ल, तोरा द्वार पर कतनो भात पमार कोई भी एता, उ बकरी के नेमना बच्चा अगर कोई दान में मांगता, ओकरा तू नहीं दिया रानी। उ नहीं देतै? ना, ओकरा तोरा नहीं देने छै रानी। ध्यान से सुनियो हे, या करिया बच्चा आबि गेलै। रानी, ठीक छै रानी, हम रेशम के धाग बांधि देबै। हे रानी। हाँ गुरु बाबा। तोरा हमें जे से बात कहलिए रानी, उ बात के तू अटल पर रही है रानी कि हम बकरी के नेमना बच्चा के हमें रेशम धाग बांधि दिलिए। रजो साहब के कह दियो रानी जी, नहीं तो भूल तुल जात। यहाँ जब खाना उना बनबै ले कहीं दान में दे देलकै, चौपटे ने भए जेतै। ई बकरी के बच्चा जे ये रानी, जय दिन हम केलनी वन से घुरबे, यहाँ के बकरी के बच्चा खैन जवान हेते खैन बूढ़ा हेते, वो दिन अपने रेशम के धाग टूट जेते। यहाँ समझ जेबै कि हमर गुरु महाराज आए आबि रहल छै। साम गुरु बाबा। हाँ। ठीक छै गुरु बाबा, ए बकरी के निमना के जान से प्यारा गुरु बाबा मानबे। हे हो सके कह दियो रानी जी, हे राजा जी हो, यहाँ के नौरी आयल। ठीक छै। गुरु बाबा, लेकिन आज के दिन अपने ठहरियो, सेवा संस्कार बेटा के उमंग में नहीं क्या पेली। हे रानी। रानी। हाँ गुरु बाबा। ई धर्मराज बाबा रानी हमरा नहीं रखता रानी, हमरा 12 बरस केलनी वनवास लिखे है रानी। तू बहुत मन जतन से सेवा केले रानी, अब तू हमरा नहीं रोकी रानी, हमरा जाल दे। आज के दिन गुरु बाबा अपने अजमित नगरी में आराम करियो। नहीं रानी, आ हम नहीं रहब, अब हमरा तू जाल दे रानी। स्वामी, गुरु बाबा अजमित नगरी से आज चल जेते। हाँ रानी जी, गुरु बाबा। आहा राजा। आय भाई अजमितपुर नगर में अहाँ बिलम जइयो, जरूर जरूर अहाँ चलि जेबै केलनी पर, लेकिन आय भरि नहि जइयो गुरु बाबा। हे हो राजा। हाँ हाँ। हमरा तू नहीं रोकी राजा, आय हमरा आप जाल दे केलनी वन राजा। तू हमर बहुत सेवा केला मन जतन से राजा। रानी जी। हाँ स्वामी। चलू गुरु बाबा के अजमितपुर के सीमान तक पार कर देबै। ठीक छै स्वामी। चलू। आ अचालिए गलिया जे हो। अचालिए गलिया जे हो, गुरु के हो याद आइला जे हो। स्वामीनाथ पिया हुआ हो। चलिए में भेलिए स्वामीनाथ पिया हुआ है। आदत हूँ राखी हाथ गुरु हो। बढ़िया में गुरु हो। रानी जी। हाँ स्वामी। चलियो गिरी घर भवन, गुरु बाबा आप कनली वन 12 बरस के लिए जा रहल छै। यो हो सके ले लियो। स्वामी। ई सब की करते हाँ हैं? हाँ। आज के दिन अपने कतो नहीं जेबे स्वामी। रानी जी। हाँ। समय जरूर अहाँ के साथ देबै, लेकिन बहुत जरूरी काम छै, एहि खातिर हमरा जाय पड़तै रानी जी। कतऽ स्वामी? रानी जी। हाँ। पूरा अचमितपुर नगर के सिंह दरबार के खुद अहाँ रानी भेलिए। अचमितपुर में तो कोई चीज के अहाँ के कमी नहीं है, लेकिन हमरा कोर्ट हे कचहरी यो राजा जी, जान घर घर में बात विचार करबे, जाओ आराम करबे। लोग लोग ई सब बात घर में करे छै, यहाँ एते करे छै स्वामी। सबके बीचे में। हाँ हाँ। आज के दिन अचमित नगरी में आराम करियो स्वामी। आज गुरु बाबा के वचन देने गेले स्वामी, अचमित नगरी में आराम करबे। ठीक छै रानी जी। हे यो चलियो जे जय हो। जालियो स्वामी जी, अकारा मई या जूदिना यरा अमने। हे यो चलिए जे चलिए स्वामी। चलियो। ओहो चलो जी जा मैया सब नंबे हुआ। आहे देव अचमित महान अलने हो भागले जय वैष्णवी ये। ओहो ये तो धाम आधाम रानी जी हो। आधाम सहारा। अरे ओहो दर्शन धाम धाम रानी जी। स्वामी। हाँ हाँ। अपने कोर्ट कचहरी जेबै तो सबसे पहले मंत्री के बुला के समझा दियो। ठीक छै रानी जी, हम मंत्री के बोला रहल छै। ए मंत्री जी, ओ मंत्री जी, अगर अचमितपुर नगर में आप जो तक कान तक आवाज जा रहे हो मेरे मंत्री जी, तो जल्द से जल्द सिंह दरबार में आने का कृपा करें मंत्री जी। मंत्री जी। जी सरकार। हे मंत्री जी। हाँ महाराज। इतना काल से मैं अचमितपुर नगर सिंह दरबार में आपको बुला रहे थे, तो इतना काल से कहाँ थे मंत्री जी? महाराज, हाँ हाँ। कुछ आदमी से भेंट मुलाकात करे ला चल गई सरकार। सुनो। हाँ हजूर। इधर आओ, इधर आओ। हाँ मंत्री जी, इधर आओ। हाँ महाराज। मैं अचमितपुर नगर में हाँ। कोर्ट कचहरी के लिए मैं जा रहा हूँ। हाँ। अचमितपुर का सारे जिम्मेवारी आप पे है। ठीक छे महाराज। उसके साथ साथ रानी जी के ऐसा राजा यान भए गेलै। राजा जी यौ। हाँ यो। हमे ये पुतरा के साथ में नहीं रहबै। क्या हुआ बच्चिया? राजा जी, यहाँ चलि जाइ छियै तऽ हमरा तीनों के बहुत मारि मारै छै। अच्छा, ओए मंत्री जी, सटा ले जाओ, सटा ले जाओ। अगे नहीं हुजूर गलती बात छे। हुजूर हाँ हाँ ई बात गलती बोल रहल ये। ए छटका जल्दी से कोड़ा लेकर तू आयत। ई बात गलती बोल रहल है सरकार। हुजूर हाँ हाँ एहन बात नहीं भए सकैए कि अहाँ के पीछा में के साथ हम कोनो गलती कह सकै छी। सुनो मंत्री जी। हाँ सहिए कहैया, ई बहुत मारि मारै छै यऽ। अभी हम उसको बता रहे हैं। अखनी जाने छ, मारते मारते ओहि पोखरि पर भागि गेलियो, पीछा में जे पोखरि नदी छै। और मंत्री जी। हाँ सरकार। तूने सिंह दरबार में तहलका मचा रखा है मंत्री जी। महाराज ई दोनों टा तीनों टा सारा गलती बात बोल रहल ये। सुनो मंत्री जी। हाँ महाराज। अगर हम कोर्ट कचहरी के लिए चले जाएंगे, हाँ अजमितपुर नगर में कोई चीज का कमी होगा रानी हे जी गे को। ए तीनों टाकर खसर करे छै जय राजा साहब जो तो बड़े मार मारतो ओकरा नहीं कुछ कही। सरकार कोई गलती हम नहीं कर लिए हुजूर। ए मंत्री जी इधर आओ। सरकार हमें कोनो गलती नहीं करे छी सरकार हुजूर, कोनो गलती नहीं करे छी हुजूर। इधर आओ इधर। हाँ बोलियो ना सरकार। अरे मंत्री जी। हाँ अगर गलती जरा सा किया तो हाँ चांद झील के गुस्सा भरवा के सिंह दरबार में डाल दूंगा। महाराज आओ मंत्री जी, इधर कोनो सुनो। गलती नहीं करो सरकार। अगर हे आजाद है कोनो गलती नहीं करबै सरकार। अगर जरा सा कोई शोर सिंह दरबार में हाँ मच गया तो फिर वही बात, चाम छिल के भुस्सा टांग के सिंह दरबार में टांग दूंगा। ठीक है सरकार। आए मंत्री जी। हाँ हुजूर। हम कोर्ट कचहरी के लिए हमको विलम्ब हो रहा है, हमको जल्द से जल्द कोर्ट कचहरी के लिए जाना पड़ेगा। मंत्री जी हाँ। राज दरबार का कोई चीज का अगर रानी जी को कमी हो गया तो मुझे फोन करना, अगर फोन से नहीं होगा तो जरूर जाके कोर्ट कचहरी से बुला के लाना। ठीक है महाराज। ठीक। हम जरूर निगाह रखबै नानी जी पर। ठीक है। ए यो राजा साहब के छै नानी जी पर। सरकार एहन बात नहीं भए सकैए, सबटा गलत बात बोल। देखलिए अखनिए कहै छै रानी जी का नानी जी, अखनी सुनलिए ने? ए मंत्री। सरकार एहन बात हम बोल सकै छी, आइ तक बोललिए ये एहन बात नहीं बोल सकै छी हम। कहियो तो बोले ला रानी जी। इधर आओ इधर आओ जल्दी से। ये कौन है? सरकार ए रानी छिए। के कौन छी? है? रानी नानी। इधर आओ, तुम्हारा नानी है। हाँ? हजूर हुस गेले हुस गेले हुस गेले हुस गेले। फ्रेश होकर के बोलिए कौन है ये? रानी जी रानी जी। हाँ अबरी रानी जी। ठीक है सरकार। कोई चीज का कमी नहीं ना होगा। कोई चीज के कमी नहीं होते हजूर। हम कोर्ट कचहरी के लिए जा रहे हैं। ठीक है हजूर। ओए मंत्री जी खबरदार, कोई चीज का अगर शोर नहीं होना चाहिए। ठीक है महाराज, कोई चीज के कमी नहीं होते हजूर। ठीक है महाराज जाइयो। ठीक है। राजा जी हो चले दादाजी हो चली लई कोटा राजा जी चली लई कोटा चल। तीनों टा चल लाइन में चल, चल लाइन में। अगे अगे तखनी की सब कह रही, की सब कह रही तीनों टा राजा जी का हमरा बारे में? तोरा के की सब कर लियो रहे? अखनी चल गेले राजा साहब त तोहर भकभकी निकल गेलो या। सुनी ने, एतो ने त उ बगल में पोखर छै, कह दे छो नदी, ओय में डुबा डुबा के वो आइ मारे ले। तीनों टा के मारते मारते भगा देबो ओइ राज से, बुझली ने? कते के तोरा के करी कि जे राजा जी यो हमरा के मारे छै? कहिया मार लियो रे, बोल ने। ई तोरे बाप के राज छियो। अगे एना के बोले छै? अगे एने आ, तीनों टा एने आ। चल जात हमरा, चल जात, चल जात। ने आबो, पहिले उठो, पहिले। हैं? उठो ने। जाता तऽ उठा के न जैते छ। बैठो। अगे कुर्सी के हटा लियो दस अगे। एते बैठो। एगो एगो गप कह दै छियो, जल्दी से तीनों मिल के सेवा कर, साफ कर, अगे साफ कर। साफो करबो।